नगरी में राजा भोज राज करे। भलो ही करे। एक दिन रो समाजोग है। अरे। राजा भोज रे नेम हुयो के भाई अपने शहर रे मायने गुप्त गिश्त लगावणी। अरे। जनता सुखी दुखी की जो पता पड़े। वाह। तो रात रे समय में कोई बात ला दिया करे। अरे। ओ राजा ने चौधरियों रे ज्ञान करायो। वाह। तो राजा रात री टाइम गिश्त माथे बहीर हुया है। भलो ही हुया। यार शहर रे मायने गिश्त देता, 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 देता पूरी रात गिश्त दी है। दी है। हाँ, चलो, 4 बजी है। अरे। यार राजा भोज घोड़ो लेन पाछा कचेड़ी आवे। आवे है। यार राजा रे तो मीट चढ़ी। वो। एक नवखंडी हवेली, उणे मायने दीपक जले। भलो जले। और चौपड़ पासा खेले। अरे, एकली। दो जणियां बैठी। दो जणी? हाँ। अरे। ज्यों ही राजा रो घोड़ो है न हीद में आयो। भलो ही आया। बारी रे। वाह। अर वे दो चौपड़ पासा खेलती, एक नणद ही ने एक भुजाई। भुजाई। नणद पूछियो के भाभी सा, के हाँ। अरे। के एक प्रश्न पूछूं, उणो मने उत्तर दो। वाह, अन राजा हुणे। बोलो भाई जी, यार काई पूछणो चाहो? अरे। इण कह्यो, नर बड़ो के नारी बड़ी? वाह। इणो मने उत्तर दो। भाभी देख के भाई सा। अरे। नर बड़ो है। वाह। अर नारी तो यूं ठीक है, पण नारी एक नर री अर्धांगी वे। अरे। और घर सुधारने वास्ते लक्ष्मी वे है। वाह, पण आंके तो नर। आंके तो नर है। वाह। और पहला नर पैदाश हुयो। अरे। और पछे नारी पैदाश हुई। पैदा हुई। अरे ना, छोकरी आवेश में आन कह्यो। वाह। भाभी सा, थे तो भाई हूँ डरता केवो। अरे। नारी बड़ी, नारी बड़ी, नर रो काई बापड़े रो बड़ो। बड़ो। बापड़े मारे लिए। टूटतो शब्द कह्यो है। अरे। यार अठी हूँ राजा भोज हुणियो। भलो ही हुणियो है। ओहो। सेठी आ के नर रो बापड़े रो काई बड़ो। तो नर में तो हूँ ही भेळो। हूँ ही भेळो। बेटी, हाचा हींग पाड़िया। राजा ऊंचो झांकियो है तो हवेली रा नंबर देखिया। वाह। राजा डायरी खोल, नंबर नोट करिया। किया है। धके बहीर हो गया। वाह। धके बहीर हुया, पांच सात छोरियां, सुबह रो टेम हुयोड़ो। अरे। और पीपल पूजन करे। आदि है। तो पीपली पूज ने बैठी है, बात चलाई। वाह। एक जणी पूछे, बाई, के हाँ। आपे हैंग अवस्था में हो, थू थारे हारे जाई, ब्याह होई, बोल काई काम करी। करी। जाट री लड़की उण कह्यो, बाई, हूँ तो बेगी उठ और मारे घर हैंग रो काम कर। अरे। बोरा झाड़ो दूजो हैंग कर, भातो लेन खेत जाऊं। वाह। और सब दिन धंधो करूं। अरे। और आथण पाछो ही घर रो काम करनो पड़ी। दूजोड़ी ने पूछ्यो, थू? अरे। के मैं हुतार री लड़की हूँ। वाह। और खेती पाती दूजी तो मारे है कोनी। है कोनी। दिन भर घर रो काम करूं। अरे। और पति री सेवा करूं, मारी जीविका। तो अब बारी बारी, बारी बारी हूँ तीन चार ही हगळों ने ही पूछियो है। अरे। अर हगळी मिलण पाछो कह्यो, बाई, मोने तो पूछ लियो, थू ही बता। तो बता, मैं देखो नी। इण कह्यो, मैं हूँ सेठ री लड़की। वाह। इण नवखंड पृथ्वी माथे नर कोई मने परणीजणियो है ही कोन। अरे। पहली बात तो। पहली बात तो है कोई। इण पृथ्वी माथे कोई नर मने परणीजणियो है ही नहीं। वाह। अर जे कोई परणीजगो। अरे। तो हात बार उठ बैठ कराऊं न तीन जूता भपकाऊं माथे में। वाह। ए राजा हुणियो। आया बैठो। अरे राजा ने रीस आई। हाँ, हाँ, हाँ। बेटी आ नैने मूंडे छोरी बात करे के नर कोई परणीजणियो है ही नहीं। है ही कोई नहीं। नर में तो हूँ ही भेळो। हूँ ही भेळो। राजा पूछियो, बाई, क्या आ बच्ची किणरी है? वाह। अरे कह्यो, पूनमचंद सेठ री। सेठ की है। राजा डायरी में चढ़ नाम लिख लिख लियो। लियो। अरे राजा कचेड़ी आया है। भला ही आया। तो अब राजा रे दिमाग रे मोय दो ही बातों घूमे। वाह। राजा ज्यां ही सभा जुड़ी है कचेड़ी। अरे। अर करवारिया ने मेलियो, हाँ करवारिया जा। एक तो 555 नंबर री हवेली वाले मालिक ने बुला ला। ने बोला, पहलो। दूजो पूनमचंद सेठ ने बुला लिया। अरे, दुयो ने बोला भाई। करवारिये देखन कह्यो, राजा, 555 नंबर री हवेली वा पूनमचंद री ज है। वाह। ए राजा रे समझ में आई। ओ बेटी चौपड़ पासा रमता वा ई ज छोरी पीपल पूजण ने आई ही। बा आगे आई है। कोई बात नहीं। अरे। एक ने ई बुला भाई। एक ने ई बुलाओ। अब ओ करमारियो चढ़ घोड़े। वाह। अर साला ला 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 ठोक गयो पूनमचंद। बोलो क्यों है? जाके सेठ जी ऊबा है। अर राज रो चुंगो लाल लगायोड़ो, घोड़े चढ़ियोड़ो, धम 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 आयो। आयो है। अर आन बोलियो, हेठां, क्या राजा बुलावे आपने। वाह। ये तो कह्यो, अरे हेठां रे धूजणी बड़ी। सड़गी है। ओ हो हो। अन्याय हो गयो। हात पींडी में ही राज रो हलकारो आयो कोई ने। जुल्म होया। वाह। अर आज राजा क्यों बुलावे? अरे। ए तो कोई एड़ो दोष करियो ही कोनी। वाह। हमें सेठों रे चिंता बड़ी है। अर कह्यो, भाई रे, हूँ आऊँ छूँ हाल। हूँ हमार आऊँ। करवारियो तो गयो परो है। वाह। अर हमें हेठ हिनो नपाड़ो करियो न उदासी में बैठो। वाह। हेठोणी पूछ्यो, हेठों, कांई यो, उदास क्यों होया? हेठोणी, राजा रो हलकारो आयो है। हलकारो आयो है आज। उम्र में ही राज रो हलकारो आयो कोनी। अन आज आयो है। हेठोणी कह्यो, हेठों, डरणो कोई काम कोनी। वो। अर हिम्मत करन जाओ, जो होणा है ज्यों हो जाए। अरे। तो हमें डरियो हूँ तो कुण छोड़े भाई? डरियो छोड़े कोनी। अब सेठ जी पोतियो हावळ बांधे तो धोती ढीली पड़ जा। अरे। धोती हावळ हाथ दे जड़े साफो पाछो ढीलो पड़ जा। वाह। आगे पग दे तो लारे पड़े, डरता डरता गया है। बदला क्या है? कचेड़ी में जा रोमा शोमा करिया है। अरे। ए राजा री मीट पड़ी। कुण, कांई नाम है बेटा? अरे। के पूनम चंद। हाँ, पूनम चंद जी। बरोबर आया। अरे हेठा बैठो। वो देखो आपड़े। तो बैठ गया है। वाह। अरे अठी हूँ हमें राजा री सभा चलणी हरू हुई है भाई। भले ही हुई है। 12-1 बजी जेड़े सभा हाली। हाली। अर सभा हैंग बिखरन ढूकी है। वो। अर राजा हेलो कियो पूनमचंद जी, के हाँ, के हमें अठी हामी आओ। हमें तो आवो नेड़ा। पूनमचंद आयो अन राजा पूछ्यो, हेठां, के हाँ, लड़का किता है? वाह। खमा एक लड़को है। एक है। कांई काम करे? के बारे दिसावर में दुकानों है। अरे। यार दुकानों रो काम काज संभाल करे। लड़कियों किती है? वाह। के एक ही लड़की। एक ही लड़की, एक ही लड़को। हेठां, लड़की किता साल री है? अरे। इण देखन कह्यो राजन, 22 साल री लड़की हो रही। गी है। फेर सेठां, थे नोंडो कोनी। वाह। अर बाणिये री जात है। अर लड़की ने इतनी बड़ी क्यों करी? वाह। ब्याव नी करियो, इनो कारण बताओ। अरे। सेठ कह्यो राजन, भलो ही कहे। 500 दुकान तो मारे पूनू सतारा में है। अरे। 100 दुकान इण उजीण नगरी में है। ई हागे गांव में। 100 दुकान मारे बम्बई में है। वाह। तो इणु आधी दुकान वालो जवाई मिले जणो करूं रिश्तो। नहीं तो करूं कोई कर। हाव थाकोड़े रे तो बाई ने रिश्तो करीजे नहीं। वाह। इण लेवल रो अजे कोई मिलियो कोई है ने। खुद हूँ ही गणाई हूँ। वाह। पण अजे तोनो पियो। पियो कोई नहीं, करो। ए राजा कह्यो, हेठां, के हाँ। हाँ, कांई थारी मर्जी वे, हाथी ऊंदरा राजी। वाह। तो थारी बच्ची रो नाळेर माने दे दो। अर बाणिये रो मुंडो उतरन तारा रा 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 रा। नौ वे उतरियो है। ओहो। खाडो खोदीज गयो। जुल्म हुया। हमें जे राजा ने ना दो तो राजा माथो पाड़ ले। माथो पाड़े। हाँ दियो तो बाणिया समाज हूँ बारे कर दे। अरे। हमें आले दाई हो कोनी। वाह। अर पहला समाज रा प्रतिबंध हा। बाणिये ने टूंपो आगो, बोलीजी कोई ने। राजा कह्यो, हेठो जवाब दो के नी? हेठो कह्यो, राजन, एक बात है। वाह। आ परणीजो मारी बच्ची, इणु पतो काई जोईजे। वाह। सबारी माता होयोड़ी न बैठी रही। अरे। ए राज री धणियोणी होही। वाह। इणु होरी तो कठे ही रहे कोई ने। पण बात है एड़ी। अरे। मारे उजीण नगरी रा 24 पंच है। वाह। बे पंच कह दे परणा दो तो हूँ राजी न मारो राम राजी। राजी। बाणिये देखियो इण चूक हूँ तो बारे रेवां। वाह। तो हमने समाज रा तो दंड नी घाले माथे। अरे। राजा वाट दे तिरो पेन और पानो ले। वाह। हाँ, हेठो 24 रा ही नाव बताओ। नाव बताओ थे पंचा। हमें पूनमचंद नाव बतावणा हरू किया अन राजा चढ़ा लख्या है। लिख, करवारिये ने दी लिस्ट, हाँ, जा भाई। वाह। 24 ने ही भेळा करन ला। भेळा करन लाओ। तो राजा रो ऑर्डर कोई टाइम लागे भाई? अरे। हमें है बड़ो पड़ी गया है, 24 ही पंचों ने मोटी मोटी पागो बांधियोड़ी। हाँ, हाँ, हाँ। अर लान भेळा किया है। अर राजा भोज कह्यो रे भाई सेठा। वाह। थे 24 ही पंच हो। ओ पूनमचंद आपरी लड़की मने परणावे, थे राजी के बैराजी? बैराजी। हमें पंचड़ा वो उन्ने मुंडे हमें देखे न वो उन्ने देखे। हमें आप को की? घणा दिन हुया है पंचायती करतो ने। अरे। अर आज ही खरी खरी ठा पड़ी। आज हमें खरा खोटा ठा पड़ी। हमें जे कह दे के गलत काम है तो राजा दंड देवे। वाह। जेल में। हाँ सा। अर कह दे के भलो ही परणाओ तो बोणिये माथे किलो मोटी वे कोई। वे कोई नहीं। मन में बात करी आपस में, कीकर करो के गिरे जोणे, डाको जोणे, अपने तो हाँ दे ही है। दो। अब चौईसी कहो, राजा, हाँ। पूनमचंद आपरी लड़की थाने परणावे तो म्हे राजी न म्हारो राम राजी। राम ही राजी। उण पुळ में पूनमचंद बैठो हुई। हाँ, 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 हाँ। हुणियो पंचो। वाह। अठे तो केवो हो। पण थे बठे तणका बोला। पछे तणका बोला। वाह। अर कोला गुनेगारियों लावो ने डंड लावो ने न्यात बारे करो ने, नीतर वा कड़ी हमें कह देजो। वाह। पछे कहो तो म्हारो हीर भूंडो नी है। अरे। अर चौईसी के ना, ना, भलो ही परणाओ सा, थारे माथे घी रो घड़ो। ये तो मुंडे ही को बोला। हैं के थारे माथे घी रो घड़ो। वाह। क्योंकि डरता। डरता। हाँ भर लिए। अरे। अर पूनमचंद के, हाँ राजा, तो ओ हगपण ते है। वाह। म्हारे होमी। उण पुळ में राजा भाट जाति रो हुनार ने बुलाई। बुलाई। होने रूपे रो नाळेर मंडवायो। अरे। और ब्राह्मण ने बुलाई और हमें हावो लिखणो हरू कराए। दीनो। हाँ, हेठो हावो है। वाह। परसों हकरो बार है और हावो लेन आप आए। जो। हावो हेठो ने पकड़ा दियो। अब पूनमचंद जी लेन घरे आया है। भला ही आया है। अर हेठोणी पूछ्यो, हेठो, राजा कीकर बुलाया? अरे। अर इण कहो, हेठोणी, जुलम तो हो गया। ओहो। काई हुया? अर इण थैली मूं बारे निकालियो। नाळ काढ़ न पियो। ओ बाई रे वास्ते है। वो। और राजा बाई मांग ली। अरे। अब नटूं तो ही खोटो। दूं तो ही खोटो। तो ही खोटो। आखिर चौईसी पंचों ने भेळा किया, वो ही कहो रिश्तो कर दो। तो बाई रो रिश्तो कर दियो, अर ओ हावो आपने भेजणो है। हेठोणी भले घर री हमजणी ही। अरे। हाको करियो तो बोणियो दे लूट न मर जाही। वाह। नीतर हमें आपे ही हकरो कहे। दो। अर सेठोणी कहो, वाह हेठो, वाह हेठो। हमणा बाई को भाग। पछे कह दियो, राज करी बैठी। हाँ, हाँ, हाँ। बहुत बढ़िया हुई। जोर हुयो। अर हेठी मन में मोदीजियो। वाह। काम ऊंधो तो को हुयो। भाई हुयो तो हकरो। हुयो तो जोर। हमें सेठी धीरज बंदी है। वाह। अर कागज लिखियो, चढ़ा। भला ही लिखियो। लड़के ने। हाँ। हाँ, बाई रो संबंध कर दियो है। अरे। अर बेगो घरे आओ भाई। भला ही आओ। थोड़ो पाणी मने ही पा दे भाई रे। अब एक घोड़ो रवाना कर दियो है दिशावर। वो। अर अठे पूनमचंद सेठ बैठी रे बाप रो 8, 10, 20 जणों ने बुलाया, संबंधियों ने। अरे। और ब्राह्मण ने बुलाए। वाह। अर वो हावो दे, अर ढोल नगारा घुरा परो न हावो राजा रे भेज दीनो है। तो गोमा हुता क्यों? अर अठियूं लड़को आयो है घरे। कर दो। लड़को आयो है घरे। अरे। आवते ही हमें ब्याव री सामग्री रे मोय लागो भाई। भलो लागो है। जावरी सामग्री में लाग गियो। वाह। और अठी हूँ आगे दिन आयो है। अरे राजा धुमागल जान चढ़ाई बैठी रे बाप री। बधाई चढ़ाई है। तो राजा री जान आगे गाँव में। थोड़ा क्यों आ जाए? थोड़ा क्यों आ जाए? हाँ। हमें दल पिंगल बीर हुयो। बधाई हुयो है। तो पूनमचंद सेठ शहर रे बारले पड़ बींगा 10 एक री हमें एक मोटा टेंट लगाई दियो। बधाई लगायो है, डेरो दीनो। आ बोखरिया रे टेंट में बड़, बोखरिया बढ़तो, बढ़तो, बढ़तो। कोई मारो हाथी सामान लेण ने हेर में आयोड़ो हो। वही भेळो बड़ गयो जाणो, वही। वही देखियो हाथ काढ़िया हूँ हालो। धप्पो करियो हो जाणो। हमें आज सब जणा तंबू में बड़ रिया है। वो। पूनमचंद पूछ्यो, राजा, क्यों का हमें हेंग आईगा? अरे। के हमें आई। हमें आया है। उण पल में साड़ा कलनाथ आडी खोंच लीवी है। अर पूनमचंद देखियो हो, 2000 जॉनी भेळा हुई। पूनमचंद ऑर्डर दिया, हाँ, याने पांचों ही पकवान खाणो। जिमावो थे सेका। हमें भुजभुजिया ने तुड़तुड़िया, ओंट अंटेली, जलेबी बैठी रे बाप। किया हरू जिमावणा। अरे वो उन्हें हम ही जाके लटका करे न जीमणा हरू हुया। मनचाही भोजन। वो। आपस में बोलिया रे मोटी, जे दो रात हो, जे हेठ जोन राख ले। तो बेटो लाभो आई जा। किणी कह्यो रे भाई, दिन है इनी मात पिता ने 2000 आदमियों ने एक टाइम ही जिमावे तो है। दिन है इनी मात पिता ने। अब हगला ने जिमा जुटा कर दिया है। अरे। अरे अठी हूँ तोरण री तैयारी करी भाई। भलाई की हुई है। तो गाजा बाजा रे हाथे बैठी रे बाप रो। राजा ने हाथी रे होदे चढ़। अरे। अर हम्बेड़ो माथे गया। गया है। जाय, अर हम्बेड़ा ले, अर राजा ने चौरिया दाखिल कर दीना। हमें राजा रा फेरा करना हरू करिया भाई। वो। राजा भोज ने परणाय। अरे। अर चौरियों उतरिया है। वाह। अर जस रो ढोल बाजियो दर दर दर। अर दान दातार की बेसणी हरू करी भाई। कीवी है। अर राजा पाछा जोन रे डेरे आया। वाह। अर सेठ आयो लारे। हाँ, हाँ, हाँ। हाथ जोड़ ऊभो रियो। घुमाओ कर दो। अर थाक गा? ना, थाको तो कोनी, थोड़ी दूर। अरे, हाँ भैया। हाँ। अर भाई, सेठ आन कह्यो राजा के हाँ। अरे। मारी इंछा है, 6 महीना जोन राखूं ना, 7वें महीने विदा करूं। अरे। अरे जोनियो हुणियो। अरे बेटा खाखो पिदावणी हरू। अरे। धिन इनी मात पिता ने। 6 महीना तो मेवा मिष्ठान ढोगियो तो घर रा ओळखे कोई। अरे। हमें हगलाई राजी हुया है तो 2000 आदमियों में बात एक धके हूँ धके, हगलाई करे जय हो, जय हो। अरे। राजा कह्यो रे भाई सेठों, के जोनियों ने पूछणो पड़ी, जोन मारे घर री थोड़ी है। रोकणा मारे हारे कोनी। अरे कोनी भाई, ए कई तो रुक। अरे। ए राजा हामी देखियो, हेलो करियो, अमुक में गोम जी अठी आजो, लूम जी अठी आजो, फलाण जी अठी आजो, अठी आजो। 10-15 आदमियों ने हेलो करियो। अरे। बे उठन ढूका न दूजोड़ो धोती खोंची दो एक रा टेटा खोला दिया। मेरा जी ढीला या बोले। जीवता रो। घर रू देवे नी दोन, पर घर री आडी देवे। देवे। ऊनी जड़ जावे जजमान, ओटो लियो आगलो। आगलो। घरूं नी दिरीजे तो दूजे रे तो आडो दे, उणरो नाश वे। तो बेटी रा बापों, ओ बिचारो हेठ धिन इणी मात पिता ने 6 महीना रोके। रोके भाई। आ नी थे कोई आडी ठोक दो। थे तो अपणे हो भर दइयो, मैं जीमूं घरे। ए हम जणा मिनख यूं कह्यो रे 6 महीना, के हाँ, हाँ, 6 महीना तो बस क्यों घणा है के। तो हारे निकल जाए। कई को बड़े दर्द। वाह, कह देऊं भाई। हमें आया, बैठा है। राजा कह्यो, भाई चौधरियां, के मुखिया, सेठ के 6 महीना जान रोकूं, रुक जाओ। के वे बोलण ढूका जड़े वे 2000 ही के, हाँ, रुक जाओ, रुक जाओ। ऊपर पर बोल गया। हाँ, के ए चावता कोई डाकी के ही मां। रणुकार पड़ियो बेटो। ए राजा हंसी आ बेटा, जिम कूं खाता केड़ा बोलियो। हाँ हेठो, तो रुक जाए। वाह भाई, राजा के सेठों के, मारू तो 6 महीना रुकीजेला कोनी। मैं तो कचेड़ी में काम पड़ी। हूँ तो मारो कचेड़ी जाऊंला। आठ पोर हूँ एकर आन जोनियों ने संभाल संभाल ले हूँ। ले हूँ। अरे। जड़े जोनिया बोले, हाँ, आप भले ही पधारो न सा, मैं बैठा ही हूँ। मैं बैठा ही हूँ। हाँ, आप भले ही जाओ। मैं बैठा ही हूँ आड़ तो। 1500 उन्हें कौन डाल? हाँ। बोल करो। अब राजा तो आपरो कचेड़ी गया परा। अरे। अरे भाई, हमें दिन में 10 बार तो जीमे। अरे। तीन बार हिनोन करे। पाणी घणे है, काम घणे उठे। चार बार हंडास जावे। अरे हुता लेर घरे बैठी रे बाबा। अरे। एक एक घड़ी हवा वा लाख री उड़ावे। उड़ावे बेटा। हात दिन निकलिया। निकलिया भाई। अर बेटी याद आई। गोमजी के हाँ, हाँ कोई मोटी थारे भाभी रे डिलीवरी होणी हूँ तो लायो हेमोन लेण ने। अरे जोन देखी हूँ बेड़ो फसगो, लारे कोई की हुयो है। हैं के हैं? आयो दाइण ने बुलाउण। बेटो धके जोंट देख, हूँ तो अटी उरायो। पर पाँच ही पड़ गयो। हाँ, बात हूँ तो भूल ही गयो इन झपाझपे में। ठीक है, को करनी तो जाया। 5 लाख। अरे। तो के इनो कोई हमारा ला। जड़े हूँ हिरकियो। एर आयो आपरो न के हरजीराम के हाँ। ओ कई मोटी, हूँ तो आयो 10 रुपया लेन हेर बाजरी लेन ने। टाबर तो भूखा है। एर हूँ तो अटे फंस गयो। एर भूल ही गयो वा बात। अरे। एर मोटी हमें कोई के मारे होंड बेतरू, कोई के किया, मैं बेटी मेली बनी। अरे। 30-40 एक जणा री। अरे। तो कहीं हलो, कोमड़ा कर करान पाछा आए। तो क्या हलो? हमें आ लड़ी रे लड़ी बगेड़ ने माथे आई है। अरे। अरे धके संतरी उबा तारों री लियोड़ी कोमड़ियों। अरे ने पूछ्यो रे, अड़े, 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 हेड़ वेजो ही जाओ। के घरे जाओ, के कौन बोंदी है? 6 महीना तो इन गेट रे बारे पग ही को देण दूं। अरे नीतर पाछा गिर जाजू। अरे हिरखिया पाछा। बेटो ठोके लागे। हमें हाल पाछा बैठा बीचे। ऊमड़ा दूमड़ा बैठा। मोला मोला पड़ियोड़ा। अरे वे अमुक अमुक आप दे 15 जणा, वो कह्यो रे भाई, हमें गुंदा क्यों गिटो? के कोम है, पाछा उरावता हो मैं तो। के हाँ, थे तो घणी उरावता। पण धकलो तो अणठा है, ओ मेवा मिष्ठान बैठी रे, वा फिर क्यों ई आवे? धकले कॉल करियो न 6 महीनों रो। हमें जाण को दे के तो कोई करो, हमें मोड़ा पड़िया बेटा। भावे किने, हमें बेटो गोंठे ही नी उतरे कोई रे। हमें मोड़ा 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 बैठा है। अर आठी वात ना राजा आया। आन पूछ्यो रे, बोलो भाई, कोई तकलीफ? अरे डाडिया बेटा हिरण कूके दिया। 1500 2000 रो किलाटियो ही घणो वे। अरे बेटा कूकिया। बीड़ी तो पूरी कर दी भाई। अरे कूक हुई। राजा खे रे हुयो कोई, को तो खरी मोटी। के को कोई है तो बिचारा भोळा आदमी है। अरे। एर जीमण ने लालचूं बिचारा फंस गया। एर 6-6 महीना ही कोई रही जे। कोई रही जे। एर राजा थे भली विचारो। एर इण हेठ ने को। अरे। राजा कहे, भाई, बचन में जिलगो, कहणो तो मारे हारे, पण मनावणो मारे ही हारे को है। हाँ, कहणो हारे, मनावणो हारे कोनी भाई। हाँ। तमन मरिया घणो लिया, समझ ना मारे। सही हाल गया आपने। अर अठी हूँ सेठ आयो है। अरे। अर राजा भोज कह्यो हेठो, कह्यो, एक तो रोजीना रो इतो खर्चो करनो ने एक इतो रो कूकडो। क्यों कूके क्यों? कमी आई कोई? के ना, कमी तो कई। तो क्यों कूको भाई? मैं पहला कह्यो न 6 महीनों रो दोने। अब मैं मारूं कई नी वे। मारा भाई सैण है गया परा। ठेको दे दियो है, किंदो ही बैठा 6 महीनों रो। अरे। और माल रा जको ढिग लागा है। ओ मैं किने देऊं, या पया भर दो। हमें वे तो दोनों हारू आयोड़ा, पया कोई भर दे। कोई पोतो भरे तो ठा। अरे हिणा हिणा बैठा डाडे, माथे रे दियोड़ा हाथ। अरे राजा ने दया आई, बेटा भोळिया फंस तो गया। हे सेठ साहब, क्या थे की करी करनी ने आगी छुट्टी दो भाई। हेठ कह्यो, राजा भले ही चाहे इण कान हुणो, चाहे इण कान हुणो, 7 दिन तो भले मैं नी दूं। क्यों के बणायोड़ को माल नकी वे। एक मारे भाई सेणो ने आज घोड़ो फेरूं जणो हातवें दिन भेळा होई। अरे। जणो हीक दे हूँ ई पर हूँ एकलो दे दूं हीक। अरे। भाई सेण तो है 6 महीना जोन रो कह्यो जणो बीकर गा। बीकर गा भाई। बे थोड़ा ही बैठा है। बे भाई जगह काम है भाई। राजा के भाई, आ तो बात हाची। राजा हेलो कियो, हुणो भाई जोनियो, के हमें 7 दिन तो भले रुकणो पड़ी, तो बेटा कोई होंकारो ही नी दे। भाई दोरा रो न चाहे होरा रो। अरे। उण पुळ में बोलिया हगलाई। अरे। के हेठो मीठो जीम जीम लटो पड़गी पेट में। हंडाड़ जावा है, लंबा लंबा काले माथे रा चुनिया निकले। ठोकियो आणू तो मीठो जको पछे मीठो खा देणो भाई। अर हेठ के, हाँ, मीठो बंद कर दो। अर चरको फरको पहन दो भाई। के कई बोलिया, ना ना, इयो की मीठो ही राखो भेळो। देखियो, अंतर कुण बाल। ना, भेळ बहन दो। के हाँ, ऑर्डर दियो हेठ के भाई, आधो मीठो अन आधो चरको बहन दो। मीठो लूण मीठो। हमें भाई 7 दिन काढ़िया, जको बेटा रात रा नींद आवे नहीं। अर दड़बड़ियों ले मोय। ज्यों दौड़े बेटा। अर अठी हूँ 7 दिन पूरा हुया है। अरे। अर सेठ आयो, बगेड़े माथे बेगो। अरे। एक एक दुपटो। अरे। अन एक एक रिपियो। रिपियो। जवारी रो देवे। अरे। अर बारे काढ़े। काढ़े भाई। बारे निकलता ही पूठी दियोड़ो गिंड के जा दिया, बड़े फसल ही नी फोरे देखे हिलो कर लेला। घंटे कुं तो बड़े। बची कोनी। बची हुई कोनी। हेठ हंसियो के राजा हाची जोन लाया। राजा कह्यो, भाई भोळिया बिचारा। जिमकू हा। जिमकू हा, आ गया भाई। राजा कह्यो, तो हमें हीक रो प्रबंध करो। हाँ राजा, हमें मोहले मोहले री सैयां भेळी हुई है। एर तोड़मल गाय एर राजा ने हीक दे दी है। तो राजा कांई करियो गोमजी के अठी हूँ तो यो जोन रोकी है 6 महीना हारू। अरे। अठी हूँ राजा हिलावटा बुलाई। अरे। एर वाने एक थंबियो महल बणावणो दियो है। अरे। हात खंड रो। बल्ला। कोई पैड़ी नहीं, एक ही पागोडो। ओहो। लिफ्ट सिस्टम बणायो। बणायो भाई। ऑर्डर दियोड़ो, वां कह्यो के 12वें दिन में पूरो कर दे। हाँ। 12 दिन हुया, वे तो आपरो बणान राजा ने चाबी दे दी है। अर अठी हूँ 14वें दिन आ जोन विदा हुई। हुई है भाई। अर रथ रे मोयने आ सेठ री लड़की बैठी है। बैठी है। अर ज्यों ही इण महल रे खने आया अन राजा ऑर्डर दियो, हाँ, रथ रोको भाई। रोको भाई। रथ रोकियो। अरे। उण पुळ में राजा फट देती रो ताळो खोल लिफ्ट रो। अरे। अर छोकरियों ने कहे, हाँ, राणी ने कहो कि इणमें बैठे। बैठे भाई। बैठी है लिफ्ट में। अर राजा बटन दाबतो ही लिफ्ट सारा नवे खंड। राजा तो पाछो ताळो लगाए। अरे। चाबी ले ली है। बल्ला। अर कचेड़ी जाता रिया है। अर हाथे आली मुसब भी हैंग बिखर गया। बिखर गया भाई। अर सेठाणी नवे खंड में गई है। अरे। जान देखे तो भले मिनख रो मुंडो देखने ही नहीं। नहीं। बेटी हाची जेल में रोड़ी। रोड़ी भाई। पण खैर, देखा ना भाई। अठे हूँ सूर्य अस्त हुयो है न राजा फट देती रा लिफ्ट में बैठ। अरे। अर बटन दाबियो, नवे खंड गया भाई। अर धके सेठ री लड़की खड़ी हुई है, खमा राजा भोज री। खमा। खमा राजा। अर राजा जान ढोलिए माथे विराजमान हुया है। अरे। अर आ सेठ री लड़की ऊभी। अरे। अर राजा कह्यो, राणी हेटी बैठ। उण पुळ में आज्ञा दी है, जणा हेटी बैठी है। अरे। बैवतो ही राजा भोज कह्यो, बोल राणी, नर बड़ो क नारी बड़ी? अरे। अर सेठ री लड़की ने याद आई। ओहो। उण दिन कह्यो भाभी ने मैं। भाभी कह्यो नर बड़ो न मैं कह्यो नारी बड़ी। नारी बड़ी। अरे। तो हमें राजा उण आखर माथे मने परणी परणी गया है भाई। और राजा रे राणी री कठे भूख। कठे भूख है भाई। पण हमें नटणे हूँ तो कांई। कांई हुए कोई। सेठ री लड़की देखन के राजा, नारी बड़ी, नारी बड़ी, नर रो कांई बड़ो। बड़ो। उण पुळ में राजा तरवार पड़ी, पड़ा ला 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 ला। बोल राणी, भेद बता नी माथो बाढ़ दे। इणके माथो बाढ़ो तो बोले हात वार बाढ़ो। कई दंड की हूँ कोई एक बार बड़ना हो पड़े। हाँ। अर म्यानो पूछो तो आज हूँ छठे महीने दे। दे हूँ। तो हमें धके म्यादा गाल दी, राजा करे तो कांई। करे के? राजा चढ़ डायरी में नोट कर लियो। कर लियो भाई, फलाने से तब हुए। और राजा तो बिनो बोलियो पाछा लिफ्ट में बैन हर उतर गया। बोले। सेठ री लड़की मन में विचार कियो, वाह भगवान, आज ही राजा पाछा गया परा। अरे। तो अपनी उम्र कीकर पाकी। पाकी, अरे। ए राजा तो एक बोल माथे मने लाया। लाया भाई। मैं तो गेलाई में कह दियो। कह दियो। और यों चीजों रा कोई परियोण थोड़ा ही। अरे। पण खैर, ज्यों जोग है ज्यों हो। वो भगवान निभायो तो बोल। अब 5, 7, 10 दिन हुया है। अरे। ए राजा ने पाछी याद आई। आई भाई। 6 महीनों वाली तो भूल गया। अरे। ए राजा तो भळे बे छींके में, हा, रा, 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 रा। अरे। ए इण स्वागत कियो, पधारो राजन, पधारो। आयो राणी। अरे। बोल राणी, नर बड़ो के नारी बड़ी? इण केयो राजा, थे यूं भूलो हो कांई? अरे। मैं आपने उण दिन ही कह्यो के नर बड़ो कोनी, नारी बड़ी, नारी बड़ी। म्यानो आज हूं छठे महीने दे देऊं। अरे राजा के ओ पौतरी गयो। पौतर गयो भाई। ठीक है राणी। राजा पाछा महल नीचा उतर गया। तो अठी हूं कई दिन बीत गया भाई। बीत गया भाई। और अठी हूं सेठ री लड़की देखे, हमें राजा ने कांई म्यानो दो। अरे। करतो, करतो, करतो एक लखी बिणजारो आयो। आयो भाई। राजा रे धर्म भाई हुयोड़ो। हुयोड़ो। आन छोलदारियां लगाई है। लगाई है भले। तंबू हंबू तैयार कर। अरे। अर घोड़े माथे चढ़ियोड़ो न राजा हूं मिलने जावे। जावे भाई। इने आवते ने देखियो, न हेठ री लड़की देखियो, आज मौको है। है भाई। कागज लिखियो, चढ़। ए बिणजारा, इणु धके पौंडू ही दियो तो हिंदू ने गा, मुसलमान ने सूर है। पहला आन म्हारूं मिल जे। अरे। पछे धके जाजे। जाजे भाई। डोरो बांध, अर कागज ऊपर ऊं टेरियो। अरे। बिणजारे रे आगे आयो, बिणजारे देखियो, भड़ भड़ बासियो, न उठे ही ऊभो रियो। रियो भाई। ओहो, सौगन दिराई दी, अब आगे ही जा नी सको। अरे। अर गिरियो पाछो। अरे। पूछियो रे भाई, के हाँ, ओ महल किणो है? के ओ राजा भोज रो है। अरे। ओहो। पण हमें आगे तो नी जावां। नी जावां भाई। अब इण ओडो ने करिया भेळा। अरे। भाई, के हाँ, म्हारे तंबू लगा इन महल रे तलगटी फोड़णी, बोलो किता रुपया ले ओ सुरंग रा? अरे। ए दे कन के राजा, नव खंड है। अरे। 9000 रुपया ले। ले आओ भाई। किता दिनों में? के 3 दिनों में सुरंग खोद दे आओ। हमें ढूका भाई गोम जी। अरे। दिन दिन तो माटी खोदे। अरे। रात रा गधा भरन ले जान समुद्र में नोख दे। नोख दे भाई। 3 दिनों रे मोयने सुरंग खोद रणको कर दियो भाई। अर बिणजारो हिनान हपाड़ा कर, अर ड्रेस लगाई, अरे। हाथ में छड़ी ले, वाह। अर धम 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 सुरंग सुरंग गियो है। महल री निचली तलगटी। अरे। अर चढ़ियो ऊपरली चढ़ियो उणु। अर नवे खंड गियो। गियो भाई। अर धके आ सेठ री लड़की बैठी पिलंग माथे। अरे। ओ आयो है। आईगो बिणजारा? के आईगो भाई। अरे। हाँ, कुर्सी माथे बैठ जा। बिणजारो बैठो कुर्सी माथे, बैठा बैठे ने याद आई। आई भाई। हमें जे राजा आईगा तो। अरे। माथो बाढ़ ले। बाढ़ ले भाई। अठे कांई करे म्हारे महल में? हाँ, अरे। अरे बिणजारे ने डोलो उठियो। बोला। अरे धूजणी बड़ी। बड़ी भाई। हमें कुर्सी करे डग डग डग, फागो करे खटखटाट। अरे। अरे इणा सेठाणी कह्यो, बिणजारा, के हाँ। ओ लकबो हुयो ने किता बर हुया है? इण कह्यो राणी, टाळे भगवान, म्हारे तो बाप दादों रे को होन। को होन भाई। और थारे खने आयो जणो हुयो। हुयो भाई, राजा के डरो। तू यों कर राणी, काम वे जको बता, हूँ पाछो जाऊँ। ठीक हो जाओ भाई। जल्दी जाऊँ पाछो। इण कह्यो बिणजारा, और कोई काम नी है। थारे तंबू रे मोयने काले राजा री रेवाण कराय दीजे। अर बिणजारा नी कराई तो देख लीजे। अरे। इण के करा देऊं राणी। बिणजारा देखियो इते हुई गिरे मीठे। मीठे भाई। बिणजारो आयो पाछो आय। अरे। अर गियो है घोड़े चढ़न राजा कने। राजा कह्यो, बिणजारा, हुणियो है 4 दिन हुया तने आए ने। अरे। अर आज मिलने आयो। आज मिलने आयो भाई, कड़े रुकोड़ो हो तम? इण कह्यो, राजा, म्हारो जीव थारे हारू घणी उरकियो। अरे। आवते ने ई ताव चढ़ियो, हियो न दाऊ। अरे, हमें उतरियो आज। आज उतरियो। वाह। कोई बात नहीं बिणजारा। हमें आता ही करी है, खूब भायां भायां बैठा गप्पां मारी। अरे। अर बिणजारे कह्यो, राजा, के हाँ कांई, हाँ रे, अपणे तंबू में रेवण करणी है। करणी। अरे। राजा के, इनो कांई होच कियो? घणे आऊं तो भाई। घणे आऊं भाई। अरे। आ ते करन बिणजारो आई गयो है। अरे। अरे दूजोड़ो दिन हुयो अन राजा रे आज 500-700 आदमी हाथे न राजा चढ़ घोड़ो माथे। अरे। अर बिणजारे रे तंबू आय गया है। हमें खड़ला रे मोयने बैठी रे बाप रो कोटा साई नोकियो। नोकियो भाई। अरे गाल परो ने हमें अमल देणो हरू करी। किया है भाई। अताळी भर राजा ने देवण ढूका है। अरे। उण फळ में वा सेठ री लड़की। अरे। ब्याव करियो, वा इज बरी पैर। अरे। अर सुरंग सुरंग आई है। वाह। आन राजा रे होमी आन ऊभ गी है। राजा ज्यों ही अताळी में अमल लेन ऊंचो झांकियो। अरे। अर धके ऊभी। ऊभी। राजा री मीट पड़ी बैठी, आ लुगाई कुण है? अरे। ध्यान करियो, देखियो तो या बरी ना तो वा सेठ री लड़की। बा होणी चाहिए भाई। आ कठूं आई? अठे कठूं आई? अरे, इमे। सीढ़ी मोय पग नी दे। अरे, चाबी म्हारे खने। अठे आई कठूं सके? हाँ। कोई दूजी है। तो राजा हावळ गौर करन देखियो, बेटो है तो राणी। है तो राणी। ए राजा बैठा बैठा भड़ाक बैठा हुई। हुआ भाई। सवाल के राजा ही जाओ के ए ओ आयो, 2 मिनट माने याद आयगी। आयगी। चढ़ घोड़े माथे ना डा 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 फिरन आईजे। फिरन आईजे। चक्कर काटे जण 3 किलोमीटर पड़े। पड़े भाई। महल में पहला बात। अर अठे हूँ आयो घोड़े चढ़। अरे। आ और तालो खोल, अर सुरंग में, लिफ्ट में बैठ। अरे। अर नवे खंड गियो है। गयो है भाई। धके राणी ढोलिये रे माथे हूती, हाँ ना ना, हाँ ना। नहीं ठोकरा हो जाए। थारी राणी तो आ हूती। आ हूती। कोई आ हूती। कोई न कोई। अर अपणी आंख फाट गई। फाट गई। राजा पाछो जगाई नहीं, नीचो उतर। अरे। तालो दे, चढ़ घोड़े माथे ना ला ला ला, ठो पाछो आयो। आयो भाई। आ ज्यों ही गादी माथे बैठो न सबाण कहे, राजा अमल लो के नी हो, दौड़ो काई हो? उण पळ में अमल दियो, हथाली लेन ऊंचो ना करी। अर आ तो मूर्ति होमी ऊभी। ऊभी भाई। थोड़ो कर घूंघटो उघाड़ो। अरे। ए राजा री मीट पड़ी। बेटा भी होने बड़े। बेटी राणी तो है मारी। आ हेठ री लड़की में कोई फर्क नहीं। वा रकम मारे करायोड़ी, वा फलोणे हुनार हूँ कराई, वा। चेहरो दीहे बेटो। अर चेहरो दीहे, एठी है तो राणी। अर हमें अब देख ना आया हूती वा तो। मन में विचार कियो बेटो, कोई गुदड़ी घालियोड़ो नी हो। हमारी कोई बेटी। पल्लो तो अबे ऊंचो लियो कोई। लियो कोई। हालो पाछा हावळ देखन आवां। बठे तो होता। राजा हद रे उठियो और सवाल के राजा आज तो कोई यो कोई करो मोटी। के आऊं, आऊं, पाछो आऊं। चढ़ घोड़े माथे ने घोड़ी ने कूटणो हरू किया, आड़ बेड़ा, आड़ बेड़ा, आड़ बेड़ा, आड़ बेड़ा। राजा अबू रोते करना राजी बड़ो। अर महल पूगो है। अरे। तालो खोल। अर ऊपर चढ़ियो अन धके हूती दुपटो ओढ़ियोड़ी न हाय न, न, हाय। हाँ, हाँ, ले। थारी बड़जाड़ू, आ तो आ हूती बैठी। राजा रे हमजू बात बारे निकल गी है। बेटो कोई तोत नहीं है। पल्लो आगो लो। अरे। राजा होळे जा दुपटे रो पल्लो ले। अरे। 9.25 आगो खांचियो ने हिरा ते तरवार पड़ी। वाह। राणी ले तरवार ने पहले ले ले। गाड़ी बारे। बावन ढूकी। उन पर उनके है के दे कुण राजा? ओ हो हो हो। हठ दरकार है राजा थारे मान ने। तू बड़ो मिनख है। छोर आवे जो क्या आवे मां? दमन रोंडी कर दे। माने कोई होळे राणी बड़े रोंडी होती। होती मां, उड़ा दियो मैं। मैं छोर आयो। ओ महल किणरो है? के मारो। राणी किणरी हूँ? के मारी। तो अठे चोर वेजियो क्यों करिए? अरे आ तो तरवार भाई कोनी, जे बेगी हो तो राजा दबक में मुर्दो पड़ गयो है। थारी बड़ जाड़ू रंडार हमार माथो बाढ़ लेती। बाढ़ लेती। धूड़ इने लारे। राजा बोलियो ने कोई हीणो पड़ियोड़ो बात। वाह। लचकोणो पड़ गयो। ए राजा तो फट देती रो पाछो बैठ। ए हर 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 हर। नीचे। दे ताळो। ए हमें घोड़िए मां नीतर तो दौड़ोने ने घोड़िए कोण टेपा कर दिया ने होळे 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 होळे। बस्ती रो कह्यो रे मोनो न भले मत मोनो, राजा री पोंखड़ी छोड़ दियो जीव। जी बाग छोड़ दी भाई, जी है। राजा कालो होगो, इनमें कोई फर्क नहीं। अरे। जा देखो तो खरी थे, कठपुतली आलो जा जाणे। जाए भाई। एर आयो राजा, आ तंबू में बैठो पाछो। अरे। मोळो पड़ियोड़ो। बैठो। सबाळा के वाह राजा, वाह, आजे मैं किणी अमल चाखी होनी बेटी रा बापो। ऊभा ही आवे हगळो ने। हाँ, थे लो। राजा ने दे दो तो मैं ही लो, यो करो कोई बोलो, ने तो कर बो कनी। अठी हूँ ए रड़कावे राजा हीणो पड़ियोड़ो बोले ही नहीं। बोले ही नहीं। लो अमल लो। कर अमलड़ो दियो राजा ने। अमल राजा ले जो ना ऊंची करी है। अरे। अरे धके वो भी कठपुतली बैठी। वाह। ओढ़नो लियोड़ो खावे माथे। खावे माथे, वाह। अरे मरगी रे परी, आ तो आव। आव। एर देखियो उणियारो दूजो, है तो हागे लुगावड़ी। पण धूड़ लारे पहल के रिंडार माथ बाहर दे। धूड़ इने लारे। है जियो ही है। राजा अमल लियो, नी लियो। राजा के हुणो भाई, के आज मारो जीव हो रखो है। अरे। सब काले करो। काले हगरी करो। यो करन राजा तो हड़ हड़ ऊभो हुयो है। अरे। ए रवने उगियो। उगियो भाई। अरे बस्ती रो अमलड़ा हमलड़ा लिया है, करिया है। अरे। हैंग सभा बिखरी। वाह। अर एक रियो लारे बिणजारो। अरे। अर इन सेठ री लड़की के बिणजारा के यूं कर दे। अरे। आज आतना दिन रा बाकी तो हैंग तंबू थारा हौटा न पूरी बाळ दाटू रवाने कर दीजे। कर दीजे। एक तंबू राख दे दे सुरंग रे माथलो। अरे। दो हीर की मर्दों नी ड्रेस बनाए। अरे। दो घोड़ा राख दीजे तंबू में। भाई। और दो पोशाकों ले। अरे। अर महल पूग जाए। पूग जाए भाई। इनमें कोई तरह री हेराफेरी करी और सुरंग बता दूं। तो सुरंग बताऊंला राजा ने के बिणजारो खोटी नीत हूं महल आयो। आयो भाई। बिणजारे दे गयो रोलियो बाप ने। धंधो हैंग खराब जाही। अरे। आयो तो व्यापार करण ने। कठे पड़ गयो हूँ यार। सुदिन ओ थियो। ओ थियो भाई। कोई न कोई शनि लागो बैठो। लागो बैठो। अरे। क्यों तो आऊं, क्यों आडे खाडे में पजूं? पजूं। हमें नी जावो तो आ रंडार मरा दे राजा। मरा दे, जाणो तो पड़ी बेटा। जाणो तो पड़ी। अरे, अरे। बिणजारे बापड़े हैं, बाळद ने आगे मेल दी। मेल दी नी। एर उण कह्यो हिसाब हूँ कर। अरे। एर ड्रेस बणा परी दो। एर 10 एक बजी रात री, लेन पूगो। पूगो भाई। लो बाई जी। अर ठीक है बिणजारा, आ मैं इण ड्रेस लगाई है। लगाई है भाई। मर्दानी पैर। अरे। अर के बिणजारा, के हाँ, हुण लेजे। इणूं जके बाई जी कहे तो माथो बाढ़ लूंला। तो म्हारो नाम लाल सिंह है। लाल सिंह कह दियो। रट लेजे, जे बाई जी शब्द निकल गो तो माथो बाढ़ लूंला। बाढ़ लूंला। हमें बिणजारो मन में रटणो हरू कियो, लाल सिंह, लाल सिंह, लाल सिंह, लाल सिंह। भूले में आगो तो रंडार माथो बाढ़ ले। बाढ़ ले। पैर पोशाक। अरे, तलवार बीजी। अर शस्त्र हस्त्र लैस होय। अरे। हाँ, बिणजारा हालो। हालो भाई। हिद के मुंडो दियो मुआड़। मुआड़। म्हारे हाथे हालो, के हो। बिणजारा देखे, हे, मौत तो आई। आई। हमें नीचा उतरिया है। अरे। दो घोड़ों माथे चढ़। अरे। अर मुंडो दियो मुआड़। मुआड़। रात भर रे मायने होको पूठे दिया। दिया भाई। दिन उगो। ए ठेठ अजमेर रे तलाव पूगा। पूगा भाई। अर दिन उग गयो। उग गयो। अब घोड़ों ने हा मरायो है। मरायो है भाई। आप ही हा मारियो। मारियो भाई। अर के हाँ, हमें हालो। हमें हालो भाई। अब चढ़ घोड़े ने दिन भर भळे बुआ है। बुआ है। दिन थोड़ो रियो। एक शहर आयो। आयो भाई। अठे हॉल्ट करो भाई, घोड़ा ही थाक गा, नो भाई। अभी थाक गया, हमें फुंकारो लेणो पड़ियो। हमें फुंकारो लेवण वास्ते रात काढणे हारू। अरे। लाल सिंह के बिणजारा, क्या या तो थू पहला पोरे चढ़ जा। अरे। 2 बजियो ताई। अरे। मैं हू जाऊं। हू जाऊं। या हूँ चढ़ जाऊं पोरे, थू हू जा। हू जा। बिणजारे कह्यो, थे हू जाओ लाल सिंह और हूँ पोरे ऊभो रह जाऊं। हमें बंदूक ले लिए और बिणजारो पोरे ऊभो है। ऊभो है। अर लाल सिंह हूतो है, डे, डे, है, डे, डे। नींद को ठोकरा है। ऊभे ऊभे रे मन में काल बिलाल किया, भला भगवान, केड़ो दिन ओ थियो है। ओ थियो भाई। लोग म्हारे आगे ऊभा रहता, ने हूँ केड़ो लकड़ दियोड़ो ने ऊभो हूँ। रंडार हूती मौज करे। अर पगों माथे ऊभो हूँ। अरे। बेटो केड़ो के खोड़े में पग आयो। आयो भाई। बहु तो जुल्म होगा। हो गया भाई। अर मन में होचियो, अजे काची बैदगी है। बैदगी है। तुरत है, धके कोई डा केड़ा ही फंसो मोय। फंसो मोय। अजे तो काचा मूंग है। मूंग है। अर इण तो लप देती रो घोड़े रो दावणो खोल। बोले। अर बिणजारो चढ़ घोड़े। अरे। अरे त त त त त। धूड़ इने लारे। अजे तो बेगो ही छे। बेगो ही आ कट कट पजा नु रही। इण तो आपरी बात नेड़ी लीनी भाई। लीनी भाई। अरे। 2 बजे रो लाल सिंह उठियो। उठियो भाई। देखियो जक बिणजारो कोई, कोई घोड़ा। घोड़ा। और बेटो जाल कन बिणजारियो नाई। नाई गयो बेटो। निकल गो बेटो कपट माऊ। कपट। अर बंदूक लेन आपरे ऊबगी पोरे मारे। अरे। हवारा दिन उगो है। अरे। अर गांव री गायों चारे भोम सिंह नाव रो। अरे। हाथ हाथ जरा बधियोड़ी। बधियोड़ी। अरे लंबा लंबा जूत पहरने। बोला। अरे लठ लियोड़ो। अरे। अर आयो। आयो भाई। गेवाड़ चौकसी वे। चौकसी वे। बेन आयो आन खमा। राते दिन बदिया आप आया जणो दो जणा हा। अरे। दो ही घोड़ा। घोड़ा। ए, रात रात में एक आदमी ने घोड़ो कट गयो। कटे गयो भाई। लाल सिंह कहो भाई, कोई काम हो, एक पाछो गयो। गयो परो। थारो कोई नाम है? के मारो नाम भोम सिंह है। भोम सिंह। कई जातिया? के राजपूत। राजपूत। कई करो? के गांव री गायों चारो। गायों चारो। ओ, कितना रुपया दे भोम जी? 100 रुपया पड़े गांव री गायों चारो। 100 पड़े भाई। 300 रुपया दे दे हूँ। अरे। अर मारे हाथे नौकरी करने हालो कोई। हाँ। इण के तो जुई दे कोई। तो 300 दिया तो घणी हालूं। 300 रोटी गाबा। हाँ। तो घणा ही हालूं। बोला। तो ओ लो, ए 300 रुपया महीने रा घरे दिया वो। अरे। अन आओ रा पाछा। पाछा। अरे वो गोंडी बांध ने गप गियो घरे, जान लुगाई ने कह्यो नौकरी लाग गई। लागी मेरे को। पक्की है मतलब। परमानेंट। किस जगह जावो? के मदर इंडिया रो बादशाह है। उण पूछ्यो थे कुण हो? के हूँ मदर इंडिया रो बादशाह। बादशाह। म्हारे नौकरी लागी है। अरे। अर 300 रुपया पगार दिया है। अर खाणो खर्चो हाथे। हाथे। तो होवाळी प्रसन्न हुई। हुई भाई। गायों चारतो तो मीठी। हाँ, गायों बोले। अर आयो पाछो आपरो, अर कह्यो, हाँ, हालो। हालो भाई। के रे भोम जी, ओ जिंद वेजियो कर लीधा हो थाने। हाँ, नाई ने बुलाओ। बुलाओ भाई। नाई ने बुलान के खवा जी, के इण भोम सिंह रो ठेको किते मेलो, बोलो। कों रो? के बाल दाढ़ी रो। नाई देख न के 10 रुपया ले। 10 ले। तीन हजाया खराब होई जणो तो इणी दाढ़ी होई। तो वो धूड़ो पड़ियो दाढ़ी रे मोय। अरे। हजायो माथे देतो ही हजायो तो कूदे। धूड़ो जमियोड़ो पड़ियो है 12-12 महीनों। अरे। के दे देऊं भाई। अरे। हमें हगरो धो माथो। अरे। अर खवा वो फूणो तणो। अरे। अर दाढ़ी करी है। करी है भाई। अर माथो धोन बाल काट न कंवर कन्हैयो वे जेड़ो ठायो। ठाया भाई। बाजारूं मंगा बढ़िया राजपूती पोशाक। अरे। अर भोम जी ने पहराई है। पहराई है भाई। अर एक घोड़ो ले लियो मोल। मोल। अर हमें भोम जी ने चाढ़ियो माथे। माथे। अर आप ही चढ़ी घोड़े। घोड़े। मन में विचार कियो, बिणजारियो नागो, हम धके गयो हूँ की को है। की को है। पाछे हालो। हालो पाछा। अरे। हमें चढ़ उजीण आया पाछा। पाछा। एक उजीण ने मायने बारले बड़े रेन लगतो ही ले लियो बंगलो किराए। किराए, वाह। अर बाजारूं सामान मंगाई ने हमें एक दूध री कढ़ाई चढ़ा दी है। अरे। अर भोम जी ने कहे, भोम जी, क्यों थारो और कोई काम नहीं। अरे। ए नौकर लगा दिया। अरे। तू कुर्सी लगान बैठ जा। बैठ जा। अर अठे जको हथाई करे ने आवे उणने दूध न जलेबी। जलेबी। फुल जिमाओ। फ्री जिमाओ। जिमाओ। हैं? के हैं कोई फ्री जिमाओ। जिमाओ भाई। उण फल में हमें कढ़ावणो हरू करियो है, दूध न जलेबी निकले न लोग आन पूछे के भाई आ कोई होटल है? के ना ना, खूब फ्री मदर इंडिया रे बादशाह रो खर्चो है। खर्चो है। आया 10 ने आया 20 ने हुयो पूरे हेर में हाको। हाको। के रे मोटी जलसा है। कठे? के अठी आओ। हमें सा दूजोड़े दिन तो ही तो 500-500 आदमी बैठा रेवे। अरे दूध ढोल लेवे न करे न पिए न मजा करे। अरे। अठी हूँ भाई ओ बिणजारियो न बातो नायका, 2 दिन हुया तंबू उठे पड़ियो, किणी कह्यो रे राजा क्या थारे भाईड़ो तो कोई ठा कठे ही है, बाळदी उठे कोनी, तंबू पड़ियो। पड़ियो है। राजा आया तंबू री निंगे करने। अरे। ओ, अठी उठी फिरिया देखियो तो तंबू रे मोयने एक जुल्लू पड़ियो। बेटो, ओ कोई दलड़े। अर राजा मोय बढ़िया, अर धके बुआ है। अरे। तो बैठो, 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 सुरंग निकली आपरे महल में गई। महल में। ओहो। रानी अठूं आवती। अठूं आवती बेटी। ए राजा रे समझ में आई। अरे बेटी, मराई दिया। दोनों ने कड़ा बेटी। अरे समझ में आई बेटी, बिणजारियो लेगो। लेगो बेटी। हठ बिणजारा जुल्म कर दिया। कर दिया भाई। बेटो भाई बिणियोड़ो न रोणी लेगो। लेगो भाई। हमें राजा किने बुलाया तो नी, ठा पड़ जा। अरे। आपे ही एक डाबड़ी बीड़ आडी। अरे। अर धूड़ हिरकाय और सुरंग ने बेमालूम कर दी है। और ऑर्डर दियो कि हाँ, वो तंबूड़ो हाउटन अपने रजवाड़े में नोक दो भाई। नोक दो भाई, को दियो। नोक दियो। अरे। अर अठे हूँ भाई, 3-4 दिन हुया रे पूरे हेर में ठा पड़ी। पड़ी भाई। बदर इंडिया रो बादशाह आयोड़ो है, खर्चो घणा ही करे है। करे भाई। अर एक दिन राजा बैठा, सुबह रो टाइम है। अरे। और कचेड़ी रे मोयने 25-30 आदमी बैठा। बैठा। राजा कहे रे भाई, इतनी कचेड़ी जुड़ती ही। अरे। बे मिनख है कोई जोन जापान गया परा, गया कठी? कठी गया भाई? अर मिनख बोलिया, राजा के म्हे तो ल्याजू हों जके थारे कने बैठा हों। बैठा हों, जको मारी थोड़ी जाणो पड़ी, बैठ थोड़ी करो रे। क्यों भाई? क्यों कांई राजा? खर्चो पे है, एक बदर इंडिया रो बादशाह आयो है। आयो भाई। आओ भरने अडार। अरे। अठे हमें हुको कुण आवे? तो कुण आवे? म्हे तो हमें ल्याजू हों, जणो हमें जावों कठे? जावों कठे? राजा के बेटो एड़ो केड़ो, पण ही मिलो हालो। हालो भाई। राजा ही चढ़ घोड़े। अरे। अर गया है धके मिनखां रो पड़ाव पड़ियो बैठो। ओहो। राजा ने देखियो और हैंग ऊभा होया, खमा राजा भोज री, खमा राजा भोज री। अर भोम जी के क्यों भिड़ गया हो रे? भिड़ गया हो रे? जल्ला भिड़ गए जी, हाँ, हेड़ा, हेड़ा, हेड़ा। कांई खमा घणी न थोड़ी न। कुण है के? हूँ है। के राजा भोज तो आयो बावड़ो भोज तो ही पी ले दूध। थारे कांई लियो? राजा भोज के रे बेटो, खर्चो तो घणो ही है, पण आदमीड़ो अबको बेटो। बोली रो बड़ो खराब है बेटो। ए राजा ऊभा पूछ्यो, थारो नाम कांई? के भोम सिंह। क्यों जाणे कोनी मने? अरे बेटो, आदमीड़ो हुगलो बेटो है। खर्चो तो मासो घणो ही करे। आदमीड़ो ओडो है। अरे। बेटो। ए राजा पूछा ताछो कियो, तो आप आया की जगह हूँ? अरे भोम जी फंफेड़ी दीनी। बताऊं? ठीक है, मारे दादो जी रे बुआ रा राज हो अठे। जणो इतो टुकड़ो छोड़ियो। अरे। और बाकी बदर इंडिया रे बादशाह हैंग कंट्रोल में कर लियो। कर लियो। एन ओई खोवाड़नो कोई। देखियो रे बेटो, अणहुणी ना दीठी टेके हो तो बैठो। मने तो ठा ई कोनी। ए राजा कह्यो तो है की जगह? अरे। के महल में, ऊपरे बंगले में। बंगले में। ए राजा उणे खर्चे माथे प्रभावित हुयो। हुयो भाई। बेटो, आदमीड़ो खर्चू है। खर्चू है बेटो। देखो तो खरी। देखो तो खरी। अर राजा के हाँ, बादशाह ने को जको नीचे आवे। आवे। ओ गयो भोम जी जान कह्यो के एक राजा आयो है भोम, राजा भोज नाम रो। खूब प्रसन्न हुयो है आप माथे। अरे। और आपने नीचा बुलावे। बुलावे। भोम जी जान कह देजो के वे नीचा नी आवे। और काम वे तो थाने कह देई, थे मने कह ये। अर भोम जी आन के राजा के हाँ। बादशाह कह्यो कोई काम वे तो आप फुरमाओ मने, अर वे तो नीचा नी आवे, आराम फुरमावे। अर राजा कह्यो और कोई काम कोनी, और मैं वांरे सब सभा ने मोहित कर दी थे। आज हजार हजार आदमी ने ओ खर्चो, इने वास्ते मैं प्रभावित हूँ। अर वाने को मांगे सो ही देऊँ। अर ओ गयो जान कह्यो के राजा भोज के मांगे सो ही देऊँ, तो वचन ले लेजो। वचन ले, अर कह देजो के 3 घंटा रे वास्ते लाल सिंह रे वास्ते गादी लिख दो, राज करनो। के ठीक है। अब आयो भोम सिंह आयो है, राजा पूछ्यो, बोलो कैसा बदर इंडिया रे बादशाह कह्यो है? अरे। के वचन देवे तो मांगे, नीतर वे मांगे कोनी, वे तो महा मोटा माळा फेरण वाळा आदमी है। साधु है। यार जागा जागा वांरो राज है, अठे तो वांरो जीव लाग गो जणो रुकिया है। थोड़ा रुकिया है। और इता कठे रुकण है वे। अरे। देखियो बेटो, मोल मोंगन कोई के राजा वचन दे दिया। अरे। अर के हाँ मोंगो। अरे। उण पुळ में कह्यो, बदर इंडिया रे बादशाह रो नाम है लाल सिंह। लाल सिंह। और 3 घंटा रे वास्ते आपरी गादी लिख दो। राजा देख 3 घंटा वो ही बैठो। 3 घंटा निकल जाए, मरूंगा। राजा चढ़ लाल सिंह रे नाम 3 घंटा री गादी लिख। अरे। अर भोम सिंह ने पट्टो दिलाए दियो है। भोम सिंह दब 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 गयो जा लाल सिंह ने दियो। दियो भाई। अर लाल सिंह धाम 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 नीचो उतरियो है। उतरियो है। हाँ, भोम सिंह आवरो। उठे तो हाली मुसब भी घणा ही राखियोड़ा। अरे। अर ए धाम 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 गया जा कचेड़ी में और तखत माथे बैठी। बैठा भाई। अरे हगळा ने ठा पड़ी रे, नवो राजा गादी माथे बैठो है, नवो राजा गादी माथे। अरे, नंगा डाको दिन बैठो, इधर बैठो वो। उण पुळ में इण कह्यो। अरे। पब्लिक ने, हुणो भाई, क्या थोरे राजा ओ भोज है कि हूँ हूँ? अरे। बस्ती रों कह्यो भाई, सैनिकों कह्यो, म्हारे तो इण गादी माथे बैठे वो ही राजा है। कोई भोम जी रो कारण, कोई प्रभु जी रो कारण। बता तो खर्चो आले था, मोटा राजा हो। गादी माथे बैठे वो ही राजा है। वही राजा है। तो म्हारो कह्यो शासन चली के घणो ही। उण पुळ में फौज ने ऑर्डर दियो। दियो भाई। हाँ, इण राजा भोज रे गोडा लकड़ी देन जेल में टेक दो। अर पुलिस फौज पड़ी चणा ना ना ना, राजा भोज रे गोडा लकड़ी दे अर लीजा जेल में नोख दिया अंधार घोर। अरे। मिनकों कह्यो रे मोटियो भूल जो मती, थारो बाप बड़ो बदमाश। बदमाश है, ठीक है। राजा बापड़े गादी दी है, राज करने 3 घंटा राजा ने जेल में टेक दिया। बड़ो नगटो है बेटो। अरे। बोल जो ही मती, मूत काट देला बेटो। अरे। अरे हगले हाको यो पूरी बस्ती रे माय एक बैठो है गादी, बड़ो बदमाश है, बड़ो बदमाश। अरे। तो चर्चा छोनी रे। रे भाई। बिणजारो जावे उजीणी कोंकड़ रे बारे, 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 बारे। अरे। अठीऊं बहतियो न हा वे आपस में बातों करता जावे। जावे भाई। अरे बिणजारे हुणियो। हुणियो। काई वियो? के काई काई राजा भोज ने जेल में टेक दियो ने एक दूजो राजा आयो गादी बैठ गयो है। अरे बिणजारो राजी। आपो कटियो मासो डर लागे, अपणे हारू उजीण तो खुली हुई। हुई। बढ़िया कियो। कियो भाई। हालो। अभी मिल जाओ। केड़ो राजा है, उणूं दोस्ती कर लो, डोण लागे कोनी, पाछो बोपार चालू कर दे। हाँ। उजीण मोटो शहर है, माल घणो ही बिके। बिके भाई। बिणजारो 1.25 लाख री थैली। हाँ, बिणजारो 1.25 लाख री थैली ले हाथ में और दोस्ती करने वास्ते भी यो भाई। खड़ा, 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 कचेड़ी में बड़ी और धके बैठी तखत माथे। अरे। बिणजारे ने आवतो देखियो न, ओहो। अरे। माथे सो तो बिणजारियो आयो बैठो। बिणजारे आवतो ही थैली निजराणे करी, 1.25 लाख री खाड़, ले, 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 ले। हावळ उणियारो ही बिणजारो तो खने ही को आयो नी। कोनी। खने तो आवे तो ओळख ले। ओळख ले। अर ऑर्डर दियो। दियो भाई। हुणो रे सिरदारां, क्या वो आदमी आवे देखो 1.25 लाख री थैली ढिगलो करियो है। अरे। उणे उठे ही पकड़ गोडा लकड़ी दे दूजोड़े कुणे में टेकिया। टेकिया। उण पुळ में गया हामी ले भी बिणजारे री पकड़ जटा। अरे। अरे चणा ना ना ना। ठोक गोडा लकड़ी। अरे। ऊंचा लिजा जेल में दूजोड़े कुणे रे मोय दीब दिया है। अरे हाको होयो रे, जुल्म हो गया, आदमी बड़ो खतरनाक है। ओ बापड़ो 1.25 लाख लेन आयो। लेन आयो, जेल में दे दियो। उण पुळ में भोम जी कहे। कहो भाई। लाल सिंह जी, बात बाप बेटे री हीर की कहणी भाई। अरे। बापड़े राजा तोने राज करने हारू गादी दी, थे जेल में दे दियो। दे दिया। बापड़े इण बिणजारे थोने 1.25 लाख रुपया निजराणे करिया, जेल में दे दियो। दे दियो। भाई लाल सिंह, है आ थारी अनिताई। अनिताई। उण पळ में कहे, सिरदारो हुणो, के हाँ, के भोम सिंह रे गोडा लगड़ी दे, तीजोड़े कुणे में टेक। उण पळ में चना ना ना ना, भोम सिंह जींद ने बांध परो। चार जणा हला हो भेळा, ये तो भारी मुसण ऊंचे काम। ले जान कुणे रे मोय, ठीक। लियो है। यार, अठी हूँ बांधियोड़ो बिणजारो कूकियो, हुतो हुतो रड़ करे। रड़ करे। दिए तो की नी। अंधारो पड़ा हुआ। अरे रड़ करे, भला भगवान, हमके तो महीनो हुयो शनि लागो है। पहला तो रोतो आयो। हैंग बाळद मेली पाछी। पाछी। हमें भळे पाछो कठी हूँ भमी जन आयो दे कुड़क में। जो दिन खोटो आयो जेड़ो आयो है। आयो भाई। वो विलाप करियो। करियो भाई। अरे बिणजारे री बोली हुणी राजा भोज। अरे वाह। बोली ओळख ली। अरे माज तो बिणजारो। ठीक है, रोड ना तो भाई। अरे राजा कुणे में हुतो दूजोड़े में हिलो, कियो मडबक थारी दूं, बिणजारा जड़ काढूं थारी। आवे आवे खुणियो तणो राजा भोज, बोली रे हमसे। खा जाऊं बटको हूं। अरे राजा आयो हबीड़ कर दो। वाह। आवतो ही कूद चढ़ियो बिणजारे रे माथे। अरे बिणजारो डाडियो। राजा मार मती, टूपो मती दे दे। मारी बात हुण ले बापुड़ा, पसे मार दे दे भले। मारे तो मोटी सो माँ, छोटी सो बहन। अरे। अरे मारी बात हुण। हुणा। उण पळ में बिणजारे कहाणी हरू करी भाई, यूं हूँ आयो, यूं सुरंग खोदाई, यूं करियो। यार, यूं अजमेर रे तळाव माथे हूँ तो छोड़ रोंडकी ने नाठो। हूँ तो, मने तो ठा नी कोई ठा किण दिस गी है। ठीक है भाई। हे राजा, मार मती, धर्म हूँ आ बात कहूँ थने। कहूँ भाई। अजमेर रे तळाव माथे फिटी करी। फिटी करी, आधी रात नाठो भाई हूँ तो। अरे भोम जी कहे, इणूं तकली हूँ बताऊं। ओ, हूँ अजमेर रो। है के, कोई इणूं तकली हूँ बताऊं। थे तो गया परा, यार, हूँ गावड़ियो लेन आए। भाग बेटी हूँ। हाँ, यो मने 300 पगार हूँ कियो। अरे घोड़ा न होड़ा न ओ अठे खर्चो न दूध न हैंग ओ उनो ही छे। उनो ही है भाई। हैं के ओ हैंग उनो ही छे न गादी माथे बैठी वाई छे थारी बात। हैं के हैं गोरी। अठी हूँ लाल सिंह हाथ में लालटेन लियोड़ी, अर छड़ी लियोड़ी हाथ में खड़ाक, खड़ाक, खड़ाक आई। आई भाई। हाथे 8-10 फौजी हाथे। वाह। आवती कह्यो, हाँ, इण बिणजारे री खोलो गोडा लकड़ी। खोल गोडा लकड़ी ने हाथ में कोमड़ी ही चार चौपा ठोक। बिणजारा, यार, अजमेर रे तळाव में छोड़ नाठो भूल गो। खबरदार है, जिए जड़े मारे उजीण में पग दे दियो। गोली छाड़ दूंला। बिणजारे ने छोड़तो ही धूड़ थारे लारे हो। अळगो अळगो हम ही बहन पेशाब ही को करूं। बिणजारो तो नहाई गयो। नहाई गयो। यार, खोलियो भोम सिंह ने। अरे। भोम सिंह, क्या? महीने री पगार दियोड़ी है, आ महीने री भळे। एन वो घोड़ो चढ़न घरे जाता रे। भोम जी रवाने हुए। ए राजा ने कहे, राजा, के हाँ, चाबी दो, मारे महल में जाऊं। राजा हीणो पड़ियो। बेटो मिनख भळे देखी ठा पड़ी, राजा चाबी दिलाए। ये। अर लप देती री खोल आडो ना तो महल में जाती री है। अर राजा मोड़ो पड़ियोड़ो, बात ही नहीं करी। अरे। देख दिन हुआ है। अरे। ए राजा रे पाछी दिमाग में आई। लप देती रा बे, ठीक है, मैं सारा गया है। अरे। अरे राणी के पधारो राजा, पधारो, पधारो। क्यों खड़बड़ायोड़ो हल्लो? ए राजा के आयो राणी। हमें बैठा बातों चीतों करी। ए मोह करियो, बैठा और बातों करतो करतो राजा कह्यो, राणी, क्या नर बड़ो के नारी बड़ी, वो तो म्योनो मने आए। यो। के हेठ री लड़की के राजा बाकी रियो तो बळे दूं? के ना, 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 वो ही घणो मारे तो। हैं, के वो ही घणो मारे तो। तो तू कहती नी के जे मने कोई परणीजियो मिले कोनी, मिलियो तो तीन बार उठ बैठ कराऊं, हाथ जूता मेलूं, मैं तो को मेलिया। राजा, राजा लगे थे ना। थे पति हो, जणो माफ करिया। माफ करिया। हैं, के हैं, कोई पति हो, जणो माफ करिया हूँ। यार, नीतर माफ करती कोई है नहीं। राजा कह्यो, वाह राणी, वाह राणी, अकल री वास्ते रे मोयने माहिर है तू। माहिर बहादुर है भाई। हैं के हैं कोई अकल री वास्ते में बहादुर है। बहादुर है। यार, देखो, ओम नो हो मेट। एर बैठा राजा ने राणी खूब प्रेम हूँ रिया। रिया भाई। एर धकलो समय राजा खूब राणी रे हाथे बितायो। बितायो भाई। एर प्रेम भाव, एर माला फेरी, फेरी भाई। एर बैठा राजपाट किया, आनंद उड़ाया। वाह रे वाह, जोर कियो भाई। अड़ी, हाँ, हमें करो।